सावण में सब लुगायां पीर जावे, पण मने तो कोई पीर ही कोनी भेजे, और मारा भाई ने भी मारी ओळू कोनी आई, वो मने लेवण तक कोनी आयो। बीनणी, चाय बणा ले। हाँ, आऊं सासू जी। मैं तो मारे सासू लड़ लड़ाई ने डांट ठोके ने आगी के सावण है तो पीर तो जाऊंस के। अरे नी मारो भाई लेवण आया, नी कोई मने मारा बापा लेवण आया, बाकी मैं तो मारे पीर आगी। माँ, माँ, देख मैं आगी। अरे रे रे, मारो बेटो, मारी चिड़कली, आगी तू? हाँ माँ, मैं तो आगी। ना तू भाई ने भेजियो, ना पापा ने भेजियो, मने लेवण क्यों कोनी भेजियो? हाँ तो थारे जैड़ा भाई वे तो खुद ने हीज आवणो पड़े नी। वाह, तू हेंग दिन मारी बेइज्जती करती रहीजे। अरे, थे दोई कदी मोटा वो, हेंग दिन लड़ीजता हीज रो। अबे तो परणिया रे, कोई थोड़ा तो अक्कल राखो माय। सासू जी लो चाय पी लो। अरे ननंद बाई सा, मने तो ध्यान ही नी थे आया, मैं तो एक ही कप चाय बणाई। अरे भाभी, थे अठे कोई करो रिया? तू आवतो ही लड़ाई माथे उतर गई। थारी भाभी रो घर है, अठे नी रही तो फेर कठे रही? अरे तू तो चुप ही रह भाई। भाभी, मैं थाने यूं कहूं कि थे अठे काई करो रिया? पहल सावण है और थे तो पीर कोनी गया। पीर जावा रो तो घणो ही मन है, पर कोई भेजे तो। तू आईगी, थारा आवतो ही लार लगावा रो काम है। तू थारो काम करे नी। अरे तो मैं काई कियो, पहल सावण है तो पहल सावण में लुगायां पीर जावे ही है और एक महीनो पीर में ही रेवे है, काई गलत कियो? ओए, एक महीनो पीर? हाँ, एक महीना पीर रेवे। और भाई थारो बाको भाटो कीकर रह गयो? सासू जी, मारे पीर जावणो है, मने पीर भेज दो नी। हाँ बीनणी, अब सावण है तो सावण में पीर जावा रो मन तो करी और थारो पहल सावण है तो जाणो ही सीजे। केवे सावण में सास बहुआं साथे कोनी रेवे, तो ठीक है, तू थारे भाई ने फोन कर दे, थने लेवा आ जाई। अब काई करूं मैं? अरे माँ, मैं थने कहणो ही भूल गयो। अबार है ना, नानी रो फोन आयो। नानी के मारी तबीयत ठीक कोनी रेवे और मने थारी माँ री घणी ओळू आवे। जको है नी, तू सावण सावण थारी माँ ने मेल दे। जको वा मारे कने पीर रही, ने मारे थोड़ो काम ही कह री के मैं वो काम ही कोनी वे, ने मारे तो तबीयत ठीक कोनी रे, गोडा घणा दुखे है ने। जको सास बहुआं दूर ही रह जाई, तू थारी माँ ने पीर भेज दे। और ने नानी कियो बीनणी ने कहीजे घर संभाल देई, ने थारी माँ ने कहीजे आ जावे। हाँ बेटा, थारी बात सही है, सास बहुआं साथे कोनी रेवे, तो पछे मैं पीर जाऊं या बीनणी जावे, एक ही बात है। तो यूं करूं कि मैं ही पीर जाऊं पी। भाभी रो तो मुंडो ही लटक गयो। अरे माँ, तू इतनी कठे भोली रहेगी? ओ थारो बेटो है नी, तने कालो बणावे। ओ होचे के भाभी पीर कोनी जावे। इने नी, लुगाई वगैरह नी, एंगे कोनी। जण वो नाटक करे रियो। नानी रो थोड़ी देर पहले मारे कने फोन आयो तो नानी कियो कि मारी तो तबीयत एकदम ठीक है। तू बेटा कीकर है? तू पीर गी के कोनी गी? तो मैं कियो कि मैं तो बस में बैठी हूँ, मैं पीर जाऊ रही हूँ। पछे कहे नानी कि बीनणी ने पीर पे मेलजे, एक महीनो पीर रेने पी I लाण। थने कुण कियो अठे वसे वसे टोंग अड़ावा रो? आगी, थारी आदत कदी कोनी जावे। अरे तो भाई थने इतनी चरखी क्यों लागे री है? क्यों भाई, थाऊ भाभी बिना कोनी रेवीजे? कुण कियो? मारे को, मैं तो रह जाऊं। भले ही जावे कोनी पीर। जी लो, चाय ठंडी हो जाई, पी लो। तो सासू जी, मैं मारे भाई ने फोन कर दूं? हाँ बीनणी, जा कर ले। अबे काई करूं? आ पीर गई पी, तो मऊं तो कोनी रेवीजे इण बिना। अरे पहलो सावण है, ब्याव वियो ने थोड़ा ही तो दिन हुआ है, और वा पाछी महीना भर वास्ते पीर। काई करूं, काई करूं? मैं यूं करूं, उन्हें ना बैग छुपा दूं, बैग छुपा दूं तो कपड़ा कट में डाली, पछे वा पीर जावी कोनी। सुनो, काई कर रिया थे? ध्यान है, सासू जी पीर जावा वास्ते हाँ कर दियो। अब मैं फटाफट मारे भाई ने फोन करूं, मारे भाई मने लेवण आए और मैं मारे पीर जाऊं। सुन, थने एक बात कहूं, तू मारी बात मानी? हाँ, बोलो। तू पीर मत जानी, मने थारे बिना कोनी आवड़े। हाँ, पीर तो मैं जाऊं, आ बात मैं कोनी मान सकूं। अरे भूल गई कोई, फेरा हुआ जण वचन लीधा था ने, तू पति देव री हर बात मानी, तो मारी एक बात मान ले, तू थार पीर मत जा, वचन निभा। ओ मारा प्यारा पति देव, थारा जित्ता भी वचन है नी, वे मैं पीर पाछी आन निभाऊं। अबे तो मने मारे पीर जाणो है। अरे, तू थार धणी री बात कोनी माने? तने कह रियो हूँ नी, मने थार बिना कोनी आवड़ेला। घर सूनो सूनो लागी। तू पीर मत जा। तू यूं कर, सावण में मत जा, भादवा में जा लीजे। हाँ, तो भादवा में तो मैं पाछी जाऊँ। अरे तो मतलब तू सावण भी रही, भादवो भी रही? हाँ, बाबा रे मेला तो जाऊं नी। सुण मां, बात मान ले, पतिदेव री बात माननी सीजे, पतिदेव री बात टाले नी पाप लागे। देखो, पाप लागे कि भले कोई लागे, पीर जावण ती तो मैं कोनी रुकूं, पीर तो मने जाणो ही जाणो है। तो मैं फटाफट मारे भाई ने फोन करूं। फोन क्यों नी उठावे रियो भाई, फोन उठाओ। देख लियो, कोई कदर कोनी थारे भाई ने, थारे पीरियो ने। मैं थारे ती कितो प्यार करूं, तू अठे ही रह जा। कोनी जाणो, जठे कदर नी वे नी, वठे कोनी जाणो कदी। ए थे चुप रो, घंटी जाय री, उठा लेला। अरे नी उठावे थारो भाई, उठाणो वे तो नी, इतो फोन में उठा देतो। हैं? तू मत जा, पीर जाई मती, तू अठे ही रह मारे हाथे। मारो भाई फोन तक नी उठायो। अब मने पीर कुण लेन जाए? मारे तो पीर जाणो तो। भाई मने भूल गयो कई? बेटा, कोई कियो थारा हऊ, किताक दिन रेवा रो कियो? अरे माँ, तू पूछ ही मत, मारे हऊ तो मने एड़ी होरी भेजी, मारे हऊ कहते तो मैं होवण भादवो 2 महीना रेन आ जे। अरे, ये तो बीनणी रा भाई वेगा आया। राम राम बियाण जी। राम राम सा, मैं तो बीनणी ने आज अभी कियो हूँ कि थारे भाई ने फोन कर दे, और लागे पहले ही फोन कर दियो तो बीनणी बिना पूछे। बियाण जी, बहन रो फोन तो मैं उठायो कोनी, अभी स आयो है। वो तो मारी माँ मने कियो कि थारी बहन ने पहल सावण पीर लेन आव, जणु मैं आयो। अरे, आ आवाज तो मारी भाई री है, मारो भाई आ गयो। सुण, थने केवू रियो, थार भाई ने ना रोटी जीमा, थार भाई ने पाछो मेल दे। तू पीर कोनी जाणो है। मैं तो पीर जाऊं, जाऊं, जाऊं। मारो भाई आ गयो मने लेवण। बियाई सा थे बैठो, मैं भाभी ने बुलान लाऊं। भाभी, मैं थाने बुलावा ने आ री थी, थे आ गया? हाँ, मने मारे कमरा में मारे भाई री आवाज आई। भाई, तू आ गयो? ले माथा फेर। तू इतनी होशियार कद होगी? मारो हावरो है, अठे कुछ भी मत बोल। चल बहन, थने मैं लेवण आयो, फटाफट थारो थैलो भर ले। भाई, मारे तो सारा कपड़ा वठे है, मारे तो कोई कपड़ा कोनी लेणा। हाँ, पीर में कुण साड़ियाँ पहरे, मैं तो खुद ही यूं ही सही एक परस लेन आई। पीर में तो पीर रा कपड़ा पड़िया रे। सासू जी लो पगे लागू, मैं जाऊं जणे मारे पीर। पीर री उतावळी बीनणी, थारो भाई आयो है, कोई नाश्ता पाणी कोनी कराया है, रोटी जिमान पछे आजो। अरे हाँ सासू जी, मैं तो भूल गई। ठीक है, मैं चाय बना दूं फटाफट। अरे ना ना, कोई चाय बनावा री जरूरत नी। और बियाण जी, मैं जीमे नी आयो हूँ, थोड़ी देर पहले ही जीम्यो हूँ, और पछे घणो लेट वे जाई तो बस कोनी मिले, जणु अभी मो जाओ। भाभी, भाई ने तो मिलने आ जाओ। हाँ, मैं मारो पर्स लेन आऊं। अरे बियाई सा, बैठो नी। ना ना बियाण जी, ठीक हूँ, बैठो ही तो बस में, और पछे नी मोड़ो हो जाई, दुकान खोलनी है पाछे जान। अरे थे हजी मुंडो लटकान ऊबा हो, मारो भाई आ गयो बारे, और मैं जाऊं री, मारे भाई रे मोड़ो हो रियो है। अरे थने कह रियो हूँ मैं, तू पति री बात नी माने री नी, धणी री, पति परमेश्वर री, थने घणो पाप लागी। पाप लागणो वे तो लागी, पर मैं मारे पीर जाऊं। हाँ, एक महीना शांति सुकून रहूं। तो मने मारो पर्स लेवा दो फटाफट, आखो आगू। तो तू मारी एक बात कोनी माने? मानू नी, थोरी हैंग बात मानू, बस आ बात कोनी मान सकूं। पीर जावा ती तो मने कोई कोनी रोक सके। बीनणी, कठे रह गई है? बियाई सा पगों माथे ऊबा है, फटाफट आओ। देखो, अब मारे भाई रे ही मोड़ो हो रियो और सासू जी भी बुला रे, मैं जाऊं। पर्स ले लियो बस, अबे मारे हैंग तैयारी वेगी, अब मैं तो जाऊं पीर। सुणे के, थाणो ध्यान राखजे। हाँ, हाँ, मैं मारो ध्यान राखूं, ध्यान राखवा री जरूरत थोने लागे री है। सुण, तू 2-4 दिन रेन आ जीजे नी, थने मारी ओळू आई, आई जीजे। थाने कह दियो नी, सावण सावण पूरो महीनो रेवूला मैं, मने तो कोई ओळू आवे नी। अबे मने मोड़ो मत कराओ, मने जावा दो। ठीक है, ध्यान राखजे थारो। चलो भाई, मैं तैयार हूँ। सासू जी, मैं जाऊँ जणे, ध्यान राखजो थाणो। बाई सा, थाणे भाई रो ध्यान राखजो। अरे हाँ, हाँ भाभी, थे आराम हूँ जाओ, महीनो भर रेन आवो, वणी चिंता मत करो। बहन, मोड़ो हो जाई, मारे दुकान खोलनी है। भाई चालो। केड़ी लुगाई है, मने छोड़ ने गई सावण में। एक महीनो पीर रही, मारो कई होई अबे। यूं करूं, मैं उणे लारे जाऊं। मैं लारे जा रियो हूं तो मैं सासरे तक पहुंच पाऊं, उणारे घरे रेवूला कि मने पाछो काढ़ दई, तो वो देखा वास्ते आपने अनो नेक्स्ट पार्ट देखनो पड़ी और उने वास्ते पहला कमेंट करना पड़ी, तो नेक्स्ट पार्ट आवेला। और वीडियो पसंद आया तो जरूर जरूर लाइक कर दीजो। धन्यवाद।